डोले ओम भूभो लक्ष्मी श्रियाम आवाहयामि ओम श्रियम आवाहयामि ओम डोले ओम भूभो ओम अर्पणमस्तु गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमनदी जलधरयो श्रीमंगलती कावेरी कपिलावती नेत्रावती ध्यायो नद्यश्री मुहूर्ते सावधानान् सुरग्ने सावधानान् वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः डोलारोहण मुहूर्तस्य मुहूर्तवस्तु डोलारोहण मुहूर्तस्य देव ताराबलं चन्द्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपते संस्मरामि मूर्ति सावधान सुरग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः डोलारोहण मुहूर्तवस्तु मच्छी तरा लावा ಹಾಲು ಗಡಲೋಳು ಒಡಿಸಿದವನೇ ಧ್ರುವ ಪೃಥಿವೀ ಧ್ರುವ ಸಪ್ತಮತಾಯಿಮೇ ಓಂ ವಿಶ್ವಾನಿ ಜಗದ್ಧ್ರುವೋ ರಾಜಾ ಧ್ರುವಂತೆ ರಾಜಾ ವರುಣೋ ಧ್ರುವಂ ದೇವೋ ಬೃಹಸ್ಪತಿಗೆ ಬಡಿಮೈ ಧ್ರುವಂತ ರಾಷ್ಟ್ರಂ ಧಾರಯತಾನ್ ಧ್ರುವಂ ಬಾಬುಲಕ್ಕೆ ಬಾಬು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮಜ್ಜಿಗೆ ಒಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ರಾಯನ ಕುಮಾರಿ ಬೇಳೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ವಿಠಲನ ರಾಣಿ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಅಂದ್ರೆ ಅದು ಇದು ಮಾಡಿದ್ರಲ್ವಾ ಸ್ವಲ್ಪ